ए समाजरे जहारा धन नहीं जहारा सम्मान नहीं तारा जन्मटा वृथा आउ धनी होई दया धर्म दान न कले से धनटा वृथा आउ सुंदरी नारी जते गुणवती हेले मध्य जदि तार संतान नहीं तेरे तार जन्मटा वृथा ए समाजरे सहिबा को पड़ी मत घृणा धिक्कार रणद गौरी अविवाहिता पाई शुणा को पड़ुच मत धिक्कार मुझे सब सह्य कर पड़ा नाथ मत मृत्यु दिया पड़ा नाथ मत मृत्यु दिया आलो नालो खाए ए झील जुआ खाए कहलो तमे मते कहबो मते मु काले पर पुरुष सहित ए देह दान करी कौड़ी आनछि कहलो रांडे छतरी कहलो तमे देखिछ मु कौड़ी आनछि देखिछ रांडे छतरी एई थोड़ा देख गो देख ए मो कथाटा केही विश्वास करनथिलो परा ए कहउथिल ना कोन से गौरीटा सती कन्या ए न देखिबा लोक देखो ना ए कहीं तो कारिची देखो नानी को हटुकू आरे बाड़ी पड़ा तो खटकू से गौरीटा पर पुरुष सहित बाहन होई कुआरे चली गला ए ची सेटा विश्व खाई न मोला ए काहे की बंचिला के जाने हाथ कहली तुम्हें कहा को कोन कहछ निजे जानिछ त आलो हे कोई आलो मु काहे की जानिबा ए गाँव पोला ए समस्त जानी गलेनी आलो जाउनु पचारि बुझिबु आलो जा एपरी कथा न देखी आखिरे पुरी कहब कहे कहली कहला तो देखी आखिरे हलो तुम कहली तुम गौरीटा सती कन्याटा कहली जाऊ ना अरे जा बुझिबु कथा जदि लागुची व्यथा कहली ए कथा सुनी घूरी जाए मोर मत कथा जदि लागुची व्यथा कहली कथा सुनी घूरी जाए मोर मत गला पर पुरुष भेटिला साथे कन पथे लाज नीति होइले चंद आरते बुलाई टोका धारी न स्कंद ए कथा कर सत्य कहली लो हे मिछ काई बाबा आउ तम सुंदरी गौरी फेरिब नाही गो हेलो सुनुनु गोटाए टोकार हाथ धरी चली गला हेलो चुच्चा को नाही गोड़ मुदिना गोड़ चारू के आइलो
ତୁ ମତେ କହିବୁ ମତେ ଆଜି ତତେ ମାରୁ ମାରୁ ବାହାର ଦେବି আলো নালো कोइली ये धोला टिकली की छाड़ी कोला टिकली की नाइली लो ये तोटो निर्मल पानी गंगा जल ए मुगुनी पत्थर पड़ी केते घसी माजी हे चुबला ये देखिले पुरुष झुरुची आलो मली काम ଏମାନଙ୍କର କଟୁ ଧିକାର ମୁଁ ସହି ପାରୁନି ପ୍ରଭୁ ସହି ପାରୁନି ଏହା କଣ ସତ୍ୟ ହଁ ହଁ ସତ୍ୟ କିଏ ତୁମେ ଆସିଛ ସ୍ୱାମୀ ହଁ ମତେ ନା କିନ୍ତୁ ମୋ ଗୌର କାହିଁ ସ୍ୱାମୀ ଖౌরি ଆଉ ଆମ ଭଙ୍ଗା କୁଡ଼ିଆକୁ ଫେରି ଆସିବ ନା ବନ୍ଧନ ଆରେ କାହିଁକି ନିନ୍ଦା ଅପବାଦର କଳଙ୍କ ଦେଇ ଚାଲିଗଲା ସ୍ୱାମୀ କାହିଁକି ଅପବାଦ ନୁହେଁ ବନ୍ଧନ ଆମର ସମ୍ମାନକୁ ରଖିଦେଇ ଗଲା ସେ ଉଚ୍ଚର ଆଶାରେ ଲିଭାଇ ଦେଇଗଲା କଳଙ୍କ ଆମ୍ଭରେ ଲଲାଟୁ ତୁମେ କଣ କହୁଛ ସ୍ୱାମୀ ମୁଁ କିଛି ବୁଝି ପାରୁନି ସ୍ୱାମୀ ତୁମେ କାହାକୁ ଶୁଣି ଅବୁଝା ହୁଅ ନାହିଁ ମୁଁ ତାକୁ କନକ ଭିତରେ ସମର୍ପଣ କରି ଆସିଛି ତାର ବନରକ୍ଷୀ ପତିର କରରେ ତୁମେ ଆମ ଗୌରୀକୁ ଅର୍ପଣ କରି ଆସିଛ ତାର ପତିର କରରେ କିନ୍ତୁ କିଏ ସେହି ବର ସ୍ୱାମୀ ସେ ହେଉଛନ୍ତି ଅଯୋଧ୍ୟାର ମହାରାଜା କନକଚନ୍ଦ୍ର ମହାରାଜ କଣ କହିଲ ସ୍ୱାମୀ ହଁ ହଁ ବଦଲା ମୋ ଗୌରୀ ଆଜି ଅଯୋଧ୍ୟାପୁରର ମହାରାଜ କିନ୍ତୁ ସ୍ୱାମୀ ଏହା ମାତ୍ର ସମ୍ଭବ ହେଲା ପ୍ରଭୁ ଭୋଳାନାଥଙ୍କ ପାଇଁ ଗୌରୀ ଗରିବ ଘର ଝିଅ ସାଜିଛି ମହାରାଣୀ ସ୍ୱାମୀ ଆମେ ହଉଛେ ବ୍ରାହ୍ମଣ ବନ୍ଦନା ଆମର ଗୁରୁ ସେ ବଶିଷ୍ଠ ବ୍ରାହ୍ମଣ କଣ ବ୍ରାହ୍ମଣ କେବେ କ୍ଷତ୍ରିୟ ବିବାହ କରିବେ ଶିକାର ଏହା ମାତ୍ର ସମ୍ଭବ ହେଲା ପ୍ରଭୁ ଭୋଳାନାଥ ପାଇଁ ତାଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ କେହି ଯାଇ ଅପରାଧୀ ହୋଇପାରିବେ ନାହିଁ ବନ୍ଧନ ଏହା ସବୁ ତାଙ୍କରି ଇଚ୍ଛା ସବୁ ଭୋଳାନାଥଙ୍କ ଇଚ୍ଛା ସେ ଚାହିଁଲେ ରଖିବେ ଆଉ ସେ ଚାହିଁଲେ ମାରିବେ ମୁଁ ଆସୁଛି ସ୍ୱାମୀ ହଁ ତୁମେ ଯାଅ ବନ୍ଦନା ତୁମେ ଯାଅ हे देव देव महादेव कल मत संतान कल मत
तुमको शतकोटी नमस्कार ओ नमः ভক্ত শিব আরাধনা ও সৃষ্টিকর্তা পিতামহ ব্রহ্মা ব্রাহ্মণ ক্ষেত্রে শ্রেষ্ঠ पितामह मोर प्रणाम ग्रहण करतु पितामह নয় তুমি ମୋ ବ୍ରାହ୍ମଣ ଜାତିର ଶତ୍ରୁ ତୁମେ ମୋତେ ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା ନ କରି ପୂଜା କଳ୍ପ ସେଇ ସଂସାରବାସୀ ମାତ୍ର ପାପି ଶିବ ଶଙ୍କର ପିତାମହ ଯିଏ ବଧ କରିଛି ମୋ ପୁତ୍ର ଦକ୍ଷ ପ୍ରଜାପତିକୁ ତୁମେ ମୋତେ ପୂଜା ନ କରି ପୂଜା କରିବା ସେଇ ଶିବକୁ असंभव तुम्हें अपूज्य सारा विश्व से अटंत विश्वर पूज्य तुम्हें पूजा मागिले न देवे के पूजा आराधना जे वृद्ध काल देव सभा धरला मेनक जे मातृ विश्व विश्वर पूज्य से पूजा मागिले न देवे के पूजा तुम पूर्व जन्मर कर्म फल पाई तुम भाग्यर अच्छी निसंतान जोग पितामह तुम्हें जदि आम ब्राह्मण जातीय श्रेष्ठ लेखि दो समस्त भाग्यर विधाता लेखि दो कपाल लेख ताहले कहीं मो कपाल लेखिल दरिद्रता कहीं लेखिल निसंतान कहीं मुकुंद मुई लेखियछि कपालर लेखा काटिब किए त्रिपुरा ही दसियालंग भोलाएते महेश्वर तारो सकती केटे ध्रुवल जान साधु देते तारो सकती केटे तोर कोलर सन्तान देखी दिखे देव କରିଦେବି ଶିବ ଆରାଧନା ସମ୍ମାନ ଦେଇଛି ନାଚ କଲା ମୋ ଦକ୍ଷ ଆଗେ ବିଗାଡ଼ି ଦେବି ତା ବକ୍ଷ ନାଚ କଲା ମୋ ଦକ୍ଷ पोथी पुराण पाखरे रखिले कहीं न हुए ज्ञानी परिवार पढ़ी रखी होती ज्ञानी तुम्हें वेद को धारण कर तुमको तो कहे ज्ञानी चंचल अज्ञान କରୁଛୁ सारे बोले करुछि धिक्कार न बुझिबे केबे पिंड थिबा जाय पर पूजुथिबे मोर आराध्य देवता महाकाल शिव तुम गुरु है हाँ तुम गुरु हो অপেক্ষা করো ভিখারি কুলা দেখিব এই পিতামহ ব্রহ্মার শক্তি কেটে শিব ব্রহ্মা শক্তি পারিবু পরীক্ষা পারিবু পরীক্ষা সৃষ্টিকর্তা পিতামহ ব্রহ্মা